छोटी से छोटी चीज और बड़ी से बड़ी वस्तु हर किसी के लिए बना दी गई। कवि ने किस तरह से क्या लिखा, आइए सुनते हैं इस रागनी के माध्यम से। न्यू बोले रे भाई, सूरज ने लई मांग रोशनी और रजनी चंदा तारों ने। और बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। सूरज ने लई मांग रोशनी, सूरज ने लई मांग रोशनी, रजनी चंदा तारों ने। अरे बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। क्या बात है। प्रेमी सज्जनों, बताया कि सूरज ने लई मांग रोशनी और रजनी चंदा तारों ने, बेटा बहू ने मांग लिया और ये जान मांग ली यारों ने। पहली कली के माध्यम से किस किस वस्तु ने किस किस वस्तु को मांग लिया, आइए पहली कली के माध्यम से क्या बताया। आहा। दिखे मोर ने ताज, आहा, ओ मोर ने ताज शीश पे मांग्या, विषयर ने फण मांग लिया, कायर ने तो डर मांग्या और छतरी ने रण मांग लिया। कायर ने तो डर मांग्या और छतरी ने रण मांग लिया। गृहस्थी ने बालक मांगे और साधु ने बण मांग लिया। कीड़ी ने एक कण मांग्या और हाथी ने मण मांग लिया। कीड़ी ने एक कण मांग्या और हाथी ने मण मांग लिया। अरे भूखे ने अन्न मांग लिया रे, भूखे ने अन्न मांग लिया। धन मांग्या साहूकारों ने, अरे बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। ओ, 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 दूसरी बात के माध्यम से बताया प्रेमी सज्जनों कि फूलों में अगर खुशबू ना हो तो वो फूल किसी काम के नहीं होते हैं। और दूसरी कली के माध्यम से ये बताया कि चाहे छोटी वस्तु हो, चाहे बड़ी वस्तु हो, हर किसी न किसी वस्तु का अलग-अलग महत्व है। दूसरी कली के माध्यम से क्या बताया, कैसे? हाँ। क्या बात है। दिखे फूलों ने रे, वो फूलों ने खुशबू मांगी और धरती ने मांग्या दाना। प्यास ने पानी मांग लिया और भूख ने मांग लिया खाना। प्यास ने पानी मांग शंख बाजे घर का। फूलन ने मान लिया बेसुरा, शंख बाजे स्वर्ग का। कस्तूरी हिरण ने मांग लई, कैसा अजब तमाशा है हर का। सुरत सुरतिया मांग रहे, जहाँ उड़े पखेरू बेपर का। सुरत सुरतिया मांग रहे, जहाँ उड़े पखेरू बेपर का। अरे सत्यानाश हुया घर का रे। सत्यानाश हुया घर का। दवा मांग बीमारों ने। बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। बेटा बहू ने मांग लिया और जान मांग लई यारों ने। प्रेमी सज्जनों, चौथी कली के माध्यम से ये बताया कि इस दुनिया में अच्छे लोग भी हैं, बुरे लोग भी हैं, जो धर्म करते हैं वो लोग भी हैं, जो अधर्म करते हैं वो लोग भी हैं। लेकिन चौथी कली के माध्यम से कवि ने ये लिखा कि भगवान के पास हर किसी इंसान के साथ अन्याय नहीं होता, सबके साथ इंसाफ होता है, बस अपने मांगने की अलग-अलग विधि होती है। कैसे, चौथी कली के माध्यम से क्या बताया, कैसे लिखा? कैसे? एक 14 रतन, ओ 14 रतन देवता ले गए, पाप मांग ल्याए पापी। लोग अधर्मी अधर्म ले गए, इंसाफ मांग ले इंसाफी। लोग अधर्मी अधर्म ले गए, इंसाफ मांग ले इंसाफी। मिलक सदलापुर की बटिया, मैंने रात दिन नापी। जो कुछ मांग्या दिया गुरु ने, मुझको लिख लिख के कापी। जो कुछ मांग्या दिया गुरु ने, मुझको लिख